जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के न्यू ब्लॉग में। त संगवारी हो, शादी के बाद यह हमर फर्स्ट ब्लॉग हरे, अउ आज हमन ह आप मन ला दिखाने वाला हन गिफ्ट अनबॉक्सिंग। मोबाइल ला नीचे करना जी, ये दे इतना सारा गिफ्ट हे, दिखाना पूरा। गिफ्ट मन ला अनबॉक्सिंग करने वाला हन अभी। लेना अभी नीचे का दिखाई रे भैया। अभी कुछ नहीं बोलो कथे। त चलो आप मन ला हमन गिफ्ट अनबॉक्सिंग करके दिखाथन संगवारी हो। ये फर्स्ट गिफ्ट हरे झरनेश्वरी साहू के हरे, दे देख सकथो। त चलो एला हमन अनबॉक्स करथन अभी। पता नहीं ब्लेड ब्लेड की जरूरत पड़ रही थी। फर्स्ट गिफ्ट हरे, अनबॉक्सिंग करथन एला। बहुत आपकी आ रही। वाह, अभी ले ली। ये देखो, का हरे? प्रेम दीवानी। ये हरे राधा कृष्ण। एमे का लगे देख सकथो, चाबी, चाबी एंगल, चाबी रख सकथन एमे हमन ह। तो धन्यवाद संगवारी हो, ये जे भी दे हे तेला दिल से धन्यवाद। बहुत प्यारा हे तोर गिफ्ट ह। ये ह आप मन के जीजू ला मिले हे। मोला तो कोई नहीं देहे का? मोला तो कोई नहीं देहे, एकरे गिफ्ट ला अनबॉक्स करत हन। ये फर्स्ट गिफ्ट हो गए संगवारी हो, अब सेकंड ला देखथन, ठीक है। सेकंड भी ओकरे हरे, एला देखथन एमा का हे। ओकर हरे तो मत खोलो, सेम सेम हरे हो ओकर। का पता, खोल के देख लेथन ना भाई। खोल लेथन संगवारी हो एला भी। अब एकर हाथ सोच बाय नहीं बढ़ाथे, कैमरा धर नहीं सकत हे। मतलब सेम ही है संगवारी हो दोनों गिफ्ट, काबर कि दोनों भाई ला मिले हे एला अउ छोटू ला, सोनू ला। त दोनों सेम हरे। नेक्स्ट देखथन, ये दे छोटू से गिफ्ट है, एकदम प्यारा से पैकिंग है, एकर देख सकथो। देखथन एकर अंदर में का है, इतना प्यारा लगत है कि खोले ल भी नहीं आत है। और का करबे, चिप तो करे लागी। और सामने मोर देवर खड़े हैं, हाथ से। बहुत बहुत तेज ज्यादा वाला पैकिंग कर देंगे। ये देखो संगवारी हो, का हरे हा, का हरे जी? गणेश, लक्ष्मी गणेश। अरे, ये लोग कौन देखे, लोग पढ़े नहीं है। नामे नहीं लिखा है यार। बीरू करे हो। हाँ, जे भी देव एला देख सकथो। बीरू, बीरू, बीरू। मस्त है, धन्यवाद, दिल से धन्यवाद। बहुत प्यारा गिफ्ट है संगवारी हो। ये हरे गणेश भगवान अउ लक्ष्मी माता है शायद ना जी। लक्ष्मी माता के मूर्ति हरे, बहुत ही प्यारा गिफ्ट है संगवारी हो। धन्यवाद, धन्यवाद भैया, दे हस। और ये है तीसरा नंबर, मतलब चौथा नंबर पे हरे। एमे भी नाम नहीं लिखा है संगवारी हो, ये भी गुप्त है। और नाम धरे में खोल दे के, लेकिन जे भी देहे वाला धन्यवाद। ऐसा ना जी, ये ऐसा नहीं। अरे, ओमे कार करा था। ये अंदर है, देखो, अगर वो अंदर से वो पैकिंग है, कैसे कैसे निकाला मैंने। राम, इतना स्पेशल गिफ्ट, वाओ। देख सकथो संगवारी हो, ये हरे हमर राम भगवान, देख सकथो इतना प्यारा है, दिखत है आप मन ला, एकदम मस्त है ना। एला जे भी दे है, बहुत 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 ही प्यारा गिफ्ट है संगवारी हो, बहुत ही ज्यादा प्यारा गिफ्ट है, देख सकथो। अउ हमन धीवर हरन, धीवर मन बर तो अउ बहुत ही ज्यादा स्पेशल गिफ्ट हरे संगवारी हो, इतना प्यारा स्पेशल गिफ्ट तो हो ही नहीं सके। धन्यवाद भैया, जे भी दे हो, नाम तो नहीं लिखा है एमे, लेकिन अगर मोर वीडियो ला देखत हो त वीडियो के माध्यम से आप मन देख सकते हो। बहुत ही प्यारा गिफ्ट है, धन्यवाद, धन्यवाद। अब नेक्स्ट गिफ्ट देखथन, ये भी नाम गुप्त है, पता नहीं। फिर खोल के देखथन तब पता चलही कि एमा का है। शादी के कारण मोर तबीयत खराब हो गई, पूरा सर्दी खांसी पकड़ डरे हे। गला वाला भी एकदम चेंज टाइप के लगत होही ना जी। वही हरे हे, तेखर गला। ये हो गया अनबॉक्स। और इसमें क्या है? ये साग खाए कटोरी है संगवारी हो, ये दे कांच के। ये जही आप मन ला मैं एक ठो ऐसे निकाल के दिखा देत हूँ, ये दे देख सकते हो, बहुत ही प्यारा एकर डिजाइन भी है। जब हमन हा एको दिन चिकन विकन बनाबो, तही म खाबो, कहिके दे। धन्यवाद भैया, कोन हरो तो भैया और दीदी तो नहीं जानो। अच्छा है, आप मन के गिफ्ट भी बहुत अच्छा है। ये है लास्ट गिफ्ट, लास्ट नहीं है यह, एकर बाद एक ठो गिफ्ट है, आप मन ला दिखाऊँ मैं। शायद ये भी वही हरे, कप लगत हे, कप या कटोरी कुछ भी। गिलास है। कप या कटोरी, गिलास। कप है कि हमें बता। एनीथिंग। कप हरे। हरे तक तो कोनो का। हाँ, मतलब थोड़े से जान बोले बिंदु बोली से। जब जितना टाइम बोलना है उतना टाइम बोलिस नहीं संगवारी हो, अभी एक देखर मुंह ना है। ये अगला अनबॉक्स करत हन तो ये भी तो अनबॉक्स कर लेबो ना भाई। ये देखो, अगला कप कहाँ चल रही है? एमा है कप, लास्ट गिफ्ट कप हरे संगवारी हो, ये दे। ये भी बहुत प्यारा है, देख सकते हो, एकदम मस्त लगत है। एमा चाय पीबो हमन ऐसे ऐसे। ऐसे रखे रहे, मैं लास्ट गिफ्ट दिखात हूँ ना। ये हरे लास्ट गिफ्ट। एला जो फर्स्ट दिन ही खोल दे रहिन हे पूरा, काबर कि राधा कृष्ण की मूर्ति है करके। अब एला एकदम खास भैया दे हे शायद, भैया के ओकर समझ सकथो, है ना? कौन सा वाला? खट्टा वाला। खट्टा वाला लो। हाँ, हाँ, हाँ। त धन्यवाद जे भी दे हे एला। नाम तो मैं रिवील नहीं करूँ ओकर, काबर कि ये हा थोड़ा से सीक्रेट बात हरे। त ये भैया दे हे, त धन्यवाद भैया, मस्त है आप मन के गिफ्ट। अरे त सीक्रेट है का? त ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखना है मन हा। और आप मन ला ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहू संगवारी हो। और वीडियो अच्छा लगत होही त लाइक कर दो, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और अगर ये वीडियो में ज़्यादा अच्छा लाइक व्यू आही ना संगवारी हो, तो हमन अउ वीडियो बनाबो ना जी। हाँ। हाँ। नहीं, बंद करबो बनाना। अउ वीडियो बनाबो। अउ आप मन ला कुछ सवाल होही, कुछ क्वेश्चन होही, तो आप मन कमेंट में बोल सकथो, हमन हा सबके रिप्लाई देबो ना जी। देबो कि नहीं देस? हाँ। सपोर्ट करू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।